आज हम अपन बचपन के सहेली से मिलनी है। बड़े दिन बाद भेंट भइली है। बड़ी उदास रहली है। उनकर शादी भी थोड़े दिन भइल बा, 6 महीना भइल करीब करीब। ओकरा बाद पहली बार शादी के बाद हमरा से मिलली। बहुत उदास। उनका जैसन स्वभाव रहे, बहुत चंचल, बहुत हंसमुख, बात करे से एकदम तोहरा के चुप ना रह दिहन। वो स्वभाव के रहली, हमेशा हंसत मुस्कुरात रहे वाली लड़की। देख के पता चलत रहे कि कुछ बा जकरा खातिर वो बहुत दुखी बड़ी। बहुत बोले पर बचपन के सहेली रहनी, यही से हमरा साथे शेयर करे के उनकर मन करल। का भइल ह त बोले लगी, देखा ना हमनी के लड़की सब में ना कैसन होखी नहीं जा। जे माई बाप हमनी खातिर सब कुछ करेला, ओकर कोई ना बात ना मानी न जा। माई छोट छोट काम खातिर कहत रहली, बुचिया है दे दे, बुचिया है कर दे। हमनी के बड़ी आराम से बहुत जल्दी से जवाब दिल जाई, ना ना हम ना करब, हमरा फ्री टाइम नहीं, हम जातनी खेले, हम जातनी हेने, हम जातनी पढ़े। 10 गो बहाना तैयार रहत रहे। आज देखा ना शादी के बाद 4-5 महीना में ही हमरा 4-5 गो नाम मिल गइल बा। अंधरी, बहरी, कोढ़िया, लंगड़ी, लोग ऐसे ही नाम बुलावेला। कोई बात गलती से ना सुनाई दी तो बोले, ए बहरी तोरा सुनात नहीं खे, ए लंगड़ी इतना देर काहे होता, ए अनहरी तोरा लौकत नहीं खे। जाने कौन कौन नाम पड़ गइल बा ओ लोग खातिर, जेकरा खातिर दिन भर हमनी के अपन पूरा कोशिश करी न जा खुश रखे खातिर, और हर काम करी न जा। ओकरा बाद भी लोग खुश ना होला। हमनी के भी का कइले बनी जा। अब अफसोस होला कि वही माई जे हमरा खातिर दिन भर काम करत रहे, दिन भर खटत रहे, कुछो कर दिले होती तो आज इतना अफसोस ना रहित।